शादी के रिश्ता होले दुईटा व्यक्ति एकटा हुआ है के। और परमेश्वर के योजना जोनटा शादी के जন্য रहे, ओटा एटा रहे कि दुईटा व्यक्ति एकटा हो जा। आज बहुत सारा शादी किले आशीषित नहीं खे बोले, किले बोले बहुत कोई खाली शरीर में ही एकटा हो किया है, मन में, हृदय में एकटा नहीं हुआ। जो ने अंदर बहुत समय में शादी में बहुत सारा कॉन्फ्लिक्ट के अंदर देखा पाए। কিন্তু যদি একটা শাদীকে आशीषित होके देखबार मन है होले, अंदर प्रत्येक একটা व्यक्ति परमेश्वर के ये योजना के बुझते লাগবে कि एकटा हुआ में की सामर्थ्य है। ওই জন্য মুই सबके এটা इंकरेज করতে ले चाही, क्यों ना हंदर खाली शरीर में ही नहीं, किंतु मन से होई के हंदर शादी के बंधन में एकटा होई के जीवन যাপন জি আর परमेश्वर के जोनटा इच्छा है, ওটাকে हंदर নিজের परिवार में, নিজের বিবাহিত জীবন में हंदर देखी पाए। परमेश्वर प्रत्येक একটা বিবাহিত জীবন গিলাকে আশিষিত করুক আর भी रिस्टोर।